माँ, यो और कोनी, इसमें सामान भर तो इसमें कुण का है, गाड़ी में धर लेंगे। न्यू बता, वा मेकअप वाली वो धर ली? चूड़ा, मेकअप का वो गाड़ी में धरया सब, बड्डी पन्नी। ए, ने, माए! क्यों कर? यो बाबू मेरा चेप क्यों कर दिया है? के चाहो है? अरे मैं तो तेरा सुख चाहूँ, तेरी भलाई चाहूँ सूं छोरे, जब मैं कहण लाग रहा हूँ, बल्कि इतनी जिद नहीं करया करते, नहीं करणा तन्नै आड़ै ब्याह। अरे जी बात हो ली, चीत हो ली सारी, अर मन्नै वा छोरी पसंद आगी, बस बात खत्म। ओ भाई। भाग, बेरा तो मन्नै काल पट्या सारी बातां का, सच्चाइयां का। बात सुणे, राजी हम भी कोनी इस ब्याह तै। उसकी माँ कती नामी गिरामी गुंडी सै, मन्नै भी काल ए बेरा पट्या है। अरे टाइप की सै, खसम तै सै। अरे तो मन्नै कौन सा थम पहली बार ब्याहण ले जाओ सो? दूसर का ब्याह है मेरा, दूज बरो हूँ मैं, इसी मिलेंगी। अरे ओ मेरा बेटा, सरकारी नौकरी सै, इस बरगी 70 आवेंगी। अर ऊं भी लुगाइयां के मामले में तेरे कर्म इसे सैं माड़े। वा एक तो मरगी, जै इसी आच्छी किस्मत होंती, तो वा ए ना रह जाए। अरे भाई, वा बुढ़िया घणी तेज लुगाई सै। जवानी में उसका घर आला मर गया था, जब पाछै उसने अपनी मुट्ठी में घर राख्या सै, अर तन्नै तो बेरा कोन्या। काल झाड़ पाटी सै मन्नै इस बात की, पड़ोसी का सिर पाड़ के जेल भी काट के आ री सै वा। अरे तो मन्नै उसकी माँ तै ब्याह थोड़ी ना करणा है, उस छोरी तै करणा है, अर वा मन्नै पसंद आगी, उसनै मैं पसंद आ गया, बात खत्म है। अरे बाबू, एक बात बताओ ना तम, इब एट ए टेम यो जिक्रा करणा जरूरी है? पहले किते जा रहे थे? भाई, हमने बेरा काल पाट्या सै, शुक्र करो बेरा पाट गया, नहीं तो पाछै नाश होए पाछै के इलाज रह जा सै। वा छोरी भी तो अपनी माँ कैसी ए पाओगी। तू न्यू बता, इब बेरा पाट गया तो यो मान जाएगा? जाणा तो जिब भी पड़ेगा, रो के जा चाहे हंस के जा। हाँ, तो मनावण तै लाग रहा, मान जा छोरे। बेटा, तेरी जिंदगी खातर कहण लाग रहा सूं, जै काल नै कोई ऊंच नीच होगी ना, अर तो हमने तो दो चार साल में वापस आ जाणा है। सारी जिंदगी काम का तूक बिलोण में किम्मे कोन्या बाबू, बाहर गाड़ी खड़ी सै, सामान उठाओ और बैठो। बेइज्जती होणी है, ठीक सै, काल नू होंगे, दूज बर था, अर अगले गए नाट, नू कोनी सोचा कि हम नाटे हाँ। भाई। थू थू करवावैगा मैं। अरे तू मेरी बात मान जा भाई। आ जियो, लड़का आ जियो। चलो। बाबू आ जा ना, इतना बड़ा स्याणा हो के ना, तू भी खामखा बावळे वाली बात करवा ले, तेरे पे कितनी है। चाल भाई, कुटुंब कबीला गेला ना हो ना जिस माणस का, वो नुआ कुत्ता बरगा रह जा रहा घर में। तेरी माँ नै शर्म नहीं आती? इस उम्र में ये फैसले लिया करे के? मेरी बात सुन, अपना ढूंढ उजाड़न में तो कोई कसर ना छोड़ी, या उस छोरी का घर और उजाड़ेगी। अरे तो मेरी के गलती है, मैं कौन सा कुआं में पड़ूं? लाठी भीत बिचाळै जान तो मेरी ना आ रही है। निन्नै पड़ूं तो कुआ, निन्नै पड़ूं तो झेरा, बता किसनै के कह दूं? अरे मैं तो किमे कह ना सकती, मैं किमे कहूंगी ना तो सुधा जूतियां मेरे सिर पे आवे है। तू तो छोरा होगा, तू तो समझा ही सके है। हाँ, मन्नै तो बक्स की रखा हुआ, तन्नै नू बेरा के के बोल रहा मेरे तै उल्टी सीधी। काल नै इसके जूत लागेंगे ना, इसनै अपने आप पे बेरा पड़ जाएगा। कर लेण दे इसनै अपने मन की। इब तो ये अपने रुपया उछाल रही है, खूब उछालण दे इसनै इब तो। इसका जूत लागण का तो बेरा कोनी, जै नुए रही गई ना तो अपणे जरूर जूत लाग जाए। तन्नै खूब अच्छी ढाल तै, बढ़िया ढाल तै बेरा है। अरे 2 रुपये मैं कमांदा कोनी, ठीक सै माँ के टुकड़ा पड़ा, बोल वाली बैठी रह, चोंच नै बंद कर ले अपणी नै। सही ना सही और गलत ना गलत तो कही जागी। बेशक आपां माँ के टुकड़े पे पलते हो, पर बेशरम, अरे थोड़ी बहुत शर्म आ सै, लाग रही बड़ी बड़ी वकालत करण, भीखे नंगे घरां की, तेरे जबाड़ी को मुंह किम्मे कोन कहूं माँ, नुए कहो अब की ब्याह की तैयारी कर लो। लगा लूं तेरे, लगा लिए के? हाँ, माँ ना आए खड़ी सै बारणा में, आगी समझ में? और ये तपर तपर करेगी ना, तेरे भेज दूंगी, ठीक है? फिर माँ, आपने सोचनी समझनी भी चाहिए किमे, ठीक है? के सोचूं समझूं मैं? आप बड़े मन्नै बताओ तू। बड़े बेशक हो, पर आपके जो फैसले हैं ना, वे गलत हैं। मन्नै किमे ना सिखावे, यो टप्पा टप जाएंगे, अच्छा देखूंगी तन्नै, समझ गई? मर ले, कर लियो किमे तैयारी। फिंगर है। घणी ना सुण्या कर इसकी, अच्छा? किम्मे बात कोनी थी माँ, या तो नुए कदी फेर फेरा की किस तरह के करना वो ही बुझ जाती। अरे माँ, कोई आगे गाम में खड़े कर राखे हाँ, आधी लुगाई भी जा ली बेचारी, कोई आऊंगी। फोन तो कर दिया था, अब तावली तैयारी कर ल्यो, इब हम तो खड़े हो गए बेबे, आऊंगी जब आऊंगी। ना री माँ, के आऊंगी ये? आगे के रहा, गाड़ी का खुड़का तो सुण्या है। चोखा आगे तो के आणा माए है। ले बहू उतार ल्याऊं मैं। आ जा जीजी। आजा बेटी। बोलो, साइड में लगा गाड़ी। किमे टिक्का टिक्का कर ले, मिठाई मिठुई किमे कोन ले रही, खाली प्लेट ले रही। सोल शास्त्र तो पूरे करया करे। नई बहू आई सै, बेरा कोन के तन्नै? चौधरण, के बात है? हाँ। क्या तो सुननी होगी? करूँ, करूँ। ठीक ना, सो बात है। ले। हाँ। किमे मीठा मुंह करवा दे, हैं? आगी खाली थाला लेके, तेरे छोरे दो दो ब्याह लिए, लखन कोनी कहेगा? अर किमे गीत गात गा लो लुगाइयो, अक पतासे कोनी बांटया। ओ, गोर घड़ी भई गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी, जब मेरी सासू पाणी न जा, बहू अड़ गूंद मल। पकड़िए दादी। ये तो दो भी लात लाम्बी सै मेरी बेटी। हाँ, अच्छा, हाँ। गोर घड़ी गावै सै, गीत घणे हो सै बहू तारण के। और गा ले कदा? 16 पा धर ले भीतर। 16 ओला के लागै था, घर में बड़ना सै, चल बेटी। के है यो? तो के करूं? मन्ने तो थारे तै पहले बताई थी, तेज सै, ना मानी अगली। तेज है तो अपने घरां रहो ना, छोरी गेल्या कौन आया करे? भाई कोन्या के इसके? या आया करे छोरी गेल, बताऊं था थारे तै, ना मानी। मैं तो मान रही थी, मन्ने तो बेरा था इन बातां का, फिर के करूं, तेरा जाम है, बेमतलब की, वो कर, तू न्यू बता, इनका भाई भूई कोन्या आया करे, या रिवाज कोन्या के? या बूढ़ी न्यू बोली, किसे ना जाणा, मैं जांगी, अर मेरी छोरी का बस लेगा ना, जब आऊंगी उल्टी। बस, बस आ? या मतलब माने, या जावै कोन्या? या ना मान रही, बस रहा है, या तो न्यू कह है, अक जब जाऊं, मेरी छाती ठोक लेगी ना, मेरी छोरी आड़ै सुखी सै, जब सोचूंगी आणा है कि ना आणा है, ना तो अपनी छोरी की गैल रहूंगी, आड़े मर रही है मन्ने लगा। मतलब एक माणस और फालतू बध गया। तो मैं क्या करूं? देख लो इब तम, चलो, थारा मेहमान सै, अपणे नै टांगे टांगे हांडो सिर पे। ये बात है ना, मेरे तै ना सुणा, मैं तेरे कन्या थी, मैं छोरे की इज्जत खातर कर गई यो काम। हाँ, तो कोई बात नहीं, रोवे क्या तै सै, सोण सामण, चाल भीतर में गेट बंद करके बोले, के ओला हो, के सोला हो, चलो पहले भीतर। जेसीबी सै देखा है, चलो टांगे मेरे हाथ री गेल, बावली। बता, गेट गया रहा इसका। हाय माँ, यो के कर्यो तू? आऊं ताई सारा का माजणा मार लिया। मेरी सासू ना तो बोलण देगी जिंदगी भर, अर सासरा आला जीवण कोनी देगा मन्ने सुख हूँ। ये बावली बेटी, तन्ने क्या खातर दबणा सै किसे तै? सासू नै अर सासरे नै, ये तेरी दो जिठानियां नै आंधी लपेटेगी ना, जिब जाके तेरे पैर पड़ेगी। दिखदी कोन्या, घणी चालाक दिखै सै ये, अर बाकी भोली भोली बणै थी तेरी सासू। आंधी रगड़ देगी ना, सीधे चालेंगे सारे। देख माँ, राजी पेट में अगर सारो काम निकले है तो लड़ाई करनी जरूरी है के? ये राजी में क्या मिला कड़े सै? दूज बर सही हो, आगी समझ में। अर फिर इतना तो अपना ब्योंत कमजोर कोन्या, इनकी किम्मे औकात कोन्या अपणे आगे, आगी समझ में। जितनी इसकी तनख्वाह सै ना तेरे बटेऊ की, इतनी तो तेरे बाप की मरी मरी पेंशन आवै सै। हाँ, या बात तो ठीक है माँ तेरी, पण इतनो भी कोई कांड ना रच दिए कि मेरो घर उजड़न नै तैयार हो जा। तू बावली सै के? मैं आई क्या खातर सूं? तेरी खातर है। अर इन्हां सारयां नै अपनी अपनी जगह दिखा के जांगी, कुण सा नै कित रहणा सै, समझ गई? माँ, मैं तो समझ गई, पण देख, मन्नै उरे जिंदगी भर रहणो है, तू तो दो दिन पाछे चल जाएगी। मेरो तो यो ही कहणो है, राजी पेटां में रहना है, उमी भलाई है। बेटी, कति सही जाचा जचा के तेरा, अर फिर जाएंगे ना, न्यू ना जाऊं। पर कोठड़ा यो ही सै के तेरा, यो देंगे के? बतावैं तो यो ही, देखो ही। बता, यो के कोठड़ा सै, हैं? इसा तो अपणा तूड़ी आला भी कोन्या। माँ, इब बात में भी राड़ करवाओगी के? ए, राड़ तो ना डरे, न्यू डर डर की जीवेगी ना तो तेरी पींग बना देंगे। तन्ने दबण की जरूरत कोन्या, मर रही रे। पींग क्यों बना देंगे माँ? या बात ना भूले, वो छोरो अपनी पसंद घर का की जिद पे लेके आयो है, तो वो मेरी मुट्ठी में ही रहेगो हमेशा। तो के हो गया, लेके आया सै तो के सै वो छोरा, कड़ै चै चै, कड़ै मैं मैं। मेरी बेटी बुलबुल वर्गी सै के सुथरी, अर वो मुराड़ ठीक सै, बस न्यू है, दूज बर सै, अर दे दी मन्ने, अर तैं तो एक मिनट भी ना डरिए किसे तै भी। देख माँ, इब मुराड़ अर ये शब्द ना बोले, है तो आखिर मेरो पति ही वो। ये ठीक सै, तेरा पति सै तो, पर मैं बहू रही सूं, मना जा, आगी समझ में, किमे खाणा पीणा, चाह पाणी, किमे देख ली, इब ती कोनी ल्याई सै, घणी छाटी है ये। सारो सब किमे ठीक है, बयां तो माँ तू चल जा जद ठीक रहे, बेटियां के सासरा में माँ अच्छी कोनी लागै। ये बेटी, तू किसी बेटी सै? मैं तेरी खातर तो आई सूं, छोड़ के ढूंढ, बालकां की लड़ाई करी सै। अर तू मन्ने न्यू कह सै। बस, मैं तो जानू मेरी बेटी राज करे सारा घर पर। देख्यो कोनी सारां को नजरियो, कया कलड़ा देखा तू मेरे साथ आई है बात खातर तो। फिर देखण दे, इसमें के, मैं कोन डरूं किसे तै, तू बेफिक्र रह। तू तो क्यों डरेगी? मन्ने कहनी पड़ेगी किमे चाह, पानी, दूध, रोटी, ना तो सुनाई है कोनी करनी, क्या है की भी। बे देख। माँ, मत पंगो कर दिए। हे भगवान, हार गई। जो छोरी होती तो वा बैठ के आवे। के करूं, यो भी उलाहना तारना ही पड़े। तेरी थकान के चक्करां में वो बादशाह बना गया दिवाली। क्यों गया? बांध गया सूं, देखा। ए भगवान भाई, के के करूं भाई एकली? हाँ, वा है, शालू है, वा कती जमा दुखी हो रही बेचारी। बाप सर पाटा। भाई, ले, ले पानी प्या दूं इन्हां डांगरां। के बात है? सारा घर में टोह आई, हैं? कित हांडै सै? कोई चा रे, पानी रे, रोटी रे, दूध रे, किमे, हैं? वो शालू बना देगी चा पानी तो, मैं तो है ना वो बहू है पाछे दो दो लाडू सारां के बांट आई, मखा ले भाई खाली क्यों जाओ मेरे घर पे। हाँ, तो हाँ। शालू बना देगी। शालू तो एसी चलाई ऊपर सुत्ती पड़ी सै, उसने नुए कोनी, घर में कोई आ रहा सै। मौसी, ये ब्याह का काम के नुए निबड़ जा है, सारा उसे ने संगवाया है। माँ का बेचारी हम पाए हम दर्द रहे है, कर ले थोड़ा मोड़ा जितना बना है। और रही बात सोण की, उका सर दुखे सै मौसी। अरे फिर के बात होगी, शालू आराम कर लेगी, मैं बना दूंगी एक घूंट चा, बैठ जाओ। ना, बना के कद तक पाछा देगी, हैं? उना खाना कुत्ता की ढाल हांडण लाग रही तू, इन्ना उन्ने मेहमान आ रहे हैं घर में किमे आ बैठ भी करया करे, हैं? और मैं फिर तन्ने बेरा सै स्टैंडर्ड का खाना पीना, मेरा भी तो थोड़ा बहुत ख्याल रखना सै। हाँ, तो ही बना देंगे, जब के बात होगी। स्टैंडर्ड का ही बना देंगे, कोई बात कोनी। अर वो शालू तो इतना बड़ा कमरा दे रख्या, अर मेरी बेटी तो ओड़े घर बुला, हर उसमें ना एसी, वो पंखा भी ढंग तै कोन चालदा, के बात है? चौधरण किसी बात करण लाग रही छोरे के मुंह पर, हैं? एक बात बता, वा पहले आई थी, इब वा कदे तै उस कमरे में है, और छोटा बड़ा के हो था घर का, हैं? ओड़ कमरा मिल जाओ जब भतेरा, ओड़ मिल जाओ जब भतेरा, तेरे मेरे टाइम भूल गई। अरे तूड़े का ओबरा मिल लिया करता, उस समय तूड़ा पड़ा रहा करता, और उस समय खाट गई। बस, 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 मेरी बात सुन, इतने धरती में हाथ कोन टिक रहे मेरे। और फिर ओड़ कोठड़ा मिला करता, वो छोटड़ा उसने दे दे ना शालू ने, मेरी बेटी ने दे दे, वो आराम तै सोवेगी। और वा पहले आई सै ना, तो भी इस घर की छोटी बहू सै, और मेरी बेटी बड्डी बहू सै इस घर की। ध्यान में राखिए या बात। हाँ, ध्यान में है। अक या मेरे संदीप की बहू है और संदीप म्हारा बड्डा है। वा शालू इसकी गुल्लू की बहू है, गुल्लू मेरा छोटा बेटा है। न्यू ना? हाँ। पर पहले गुल्लू की बहू इस घर में आ रही है, तो इस हिसाब तै कमरा उस धोरै है। इब मैं क्यूकर कह दूं, अक बेबे यो कमरा तू खाली कर दे, इसमें मेरी बड्डी बहू रहेगी। एक सोचण की बात सै, समझण तू ओड़ बड़ी हो रही, ये छोटी मोटी बातां ने के गाम है? अच्छा, बबोंडरे तो घणे करने आवे तने। इसका मतलब तो गुल्लू की बहू का आदर सै, अर मेरी बेटी की कोई कदर ही कोनी फिर। अरे कदर ना आई ना कितनी आणोई है, करूंगी ना कदर, बहू तो बहू हो है, हैं? और बड्डे बेटे की तो और भी प्यारी हो है। मेरी बात सुनो, आप टेंशन ना लो, मैं कर लूंगी बात, जिसा भी होगा ना आपने बता दूंगी। मेरा बावल पहरण की जरूरत ना है, मैं क्यों आई सूं गैल, वो भी तन्ने बेरा होगा। आगी समझ में? जा, बड़ा दूध घाल लिया गरम गरम। ये भी गेर ल्याऊं थोड़ा? हाँ, गेर ल्याइए। दे ही बनाओगी सुसरी अड़। इब ती तनु कदी मेरा सर दुखा सै, इब फोन ना ठा रही है। तो के करूं, कोन्या आ रही नींद। सर तो आपे ही दुखा है, कद लागे थे, हफ्ता हो गया काम का, कदे यो करना है, कदे वो करना है। काम कुम तो नुए चाली जागा। अच्छा, नु कहूं था। देखी संदीप ब्याह की बात चाली, इधर अपना सारा की राजी थी। मैं ठीक सै कर देओ, कर देओ, कोई बात ना। उनकी सासू आ रही ना गैल। हाँ। तो वो नीचे न्यू जिक्रा हा कर रही थी। किस बात का जिक्रा? और साची पूछे ना, तो मेरे तो इनका यो मामला समझ में ना आया। ये छोरी गेल माँ का आणा, बेरा ना भगवान जाने, इनका कोई रस्म होती होगी। रस्म रस्म किम्मे कोनी, तेज सै अगली, नू देखण आ रही सै, मेरी छोरी तो के तो दे सै, के ना दे सै, कुकर राखे, कुकर ना राखे। इब नीचे नुए तो जिक्रा कर रही थी, बोले, मेरे तो ऊपरला कमरा पसंद सै, जिम्मे सालू रवे है, उम्मे एसी लाग रहा, बेड बड्डा, सब किमे बढ़िया सै, अरे नीचे के सै, किमे कोनी। हाँ तो, बड़ी अलमारी है, बड्डा बेड है, ये सारी चीज तो मेरे घर के दे रखी है, इनका के नाम? अरे एक बात बता ना, जब तो फट दे स्याणी बनी, रिश्ता पक्का करके आई, जब के बोली, भाई, मैं तो है ना, ये दहेज दाहेज लेन देन पे तो भरोसा करती कोन्या। हाँ, अपनी छोरी के अकाउंट में इतना गिरवाऊंगी, अक वा बैठी राज करे, तो ये भी ले आऊंगी माँ बेटी उसे रुपये ते। ले आऊंगे, जब ले आऊंगे, तू मेरी बात तप ध्यान दे। देख, अभी ना करी थी, तो ये फर्ज भी अपना यो बड़ा है। अक उनकी बातां नै समझां। इब अगली का ना तो अपने व्यवहार का बेरा, ना उनका स्वभाव का बेरा। थोड़ी खैंच ल्यां लिम्मी ही, हो जावां नीचे शिफ्ट, के बिगड़ै है? इसा ए वो कमरा, इसा ए यो। न्यू कुकर सै इसा ए कमरा? ब्याही आई थी इस कमरे में? सौ हाथ जोड़ी है मेरी, 70 ढाल की चीज जचा रखी है अपने हिसाब तै। मैं ना दूं अपना कमरा, और घणे कमरे पड़े हैं, और घणी करेगी, बड्डा ए कमरा चाहिए तो तूड़ी आला अपना घणा ए बड्डा है, उड़ै घाल द्यूंगी बेड। बेवकूफ वाली बात नहीं करया करै, समझदार सै तू, समझदारी तै काम ले, के हो जाएगा? पागल ना हूँ, समझदार हूँ, अपना हक ना खाण दूं। आज कमरा मांगै है, तड़कै और डिमांड करेगी। मैं कित कित नीची खींचूंगी? नीची खींचण की इस घर में किसे नै जरूरत है ना, तो वा है इस बहू की माँ नै। अपणा घरां क्यों जावै नहीं या? अरे वा को दिन की सै, काल चली जाएगी बता, वा कौन सी सदा काल तक मेरा तो सब किमे खोस जाएगी। हम बे। मैं कोना दूं कमरा, बात अरे इसमें काली कौन सी बात होगी, जब मैं कहण लग रहा तेरे ती। ना दूं मैं अपना कमरा। ना मानै? कोना मानूं तो। अरे मैं पागल सूं के? छो में कहता है? छो में भी ना हूँ, तू पागल वाली बात करण लग रही, मैं छो में भी ना हूँ। जब तेरे तै कह दी, नीचे शिफ्ट होवां, ठीक सै। एक बार बता दी है, बार बार मत बूझिए ना, इब खड़ी हो ले, अर यो सारा सामान ना समेट ले, ठीक सै, अपने नीचे जचा लिए कित जचाणा तन्नै। आगी समझ में? ठीक सै। प्यार तै समझाऊंगा, कोनी समझ में आवै थारै, सारे एक से हो रहे हो तम। सबकी मेरे पे चालै है। जब जाणू और उस महाराणी नै कहूँ हर किमे, गेल ल्याई अपनी माँ नै। अरे म्हारी माँ तो कदे नू भी ना पूछती कि तम बुखार में हो, ठीक हो, खाया पिया। ये किसी माँ आगी गेल, खोसगी हरामजादी मेरा कमरा आते ही। देख, अरे लाग रहा, छोड़ दे इसनै, गेर दे इसनै। मत ना म्हारी आंख बांधै तू। के देखै सै, घणा कमेरा सै के? के हो गया बाबू? क्यां तै छो मारे हो? अरे मैं छो में भी कोन्या हूँ के? या तेरी सासू, अरे जी इसका लिकड़न नै हो रहा, माइकल जैक्सन की तरियां 24 घंटे कथक करण लागी रहा है, किसे की सुणती ना, किसे नै किमे जाणती ना, एक हाथ की इसकी ठोडी डटती ए कोन्या, के करके मानैगी या? भजा दे इसनै अपने घर नै। एक बात बताओ, अड़ै तै आए चाल के, थमे ताड़ दो और थारा घर कोनी के? अरे मैं किसनै ताड़ दूं? मन्नै जाणै कौण सै? तू जाणै सै मन्नै? तेरे ती 70 बार समझाया था मन्नै, तन्नै मानी, वा क्यों मानेगी मेरी? भाई अगली नै खड्डे कर राखे हैं कती। अरे रोटी टूकां के बुलाणे तेरी माँ नै देण लाग। तड़के उठते नू कहै, मन्नै चाय दो, मन्नै दूध दो, मन्नै रोटी दो। क्यों भाई, म्हारे डांगर चरा के जा है या? तो बाबू, के करूँ तो मैं? ये वो गेली आण की कह दी, तन्नै ना ताड़ी उड़ै, तन्नै ना कही के कोनी जाणा गेली, तो मैं कुकर गेली आणी है ना, और घर नै उड़ै तू कोनी कह सका किमे। अरे तो घर नै आ ली, बाकत चाली तो जा, या तो घर नै आकर आई हो करेगी। चली जाएगी बाबू, मन्नै भी बेरा है, गलत आ रही है या इस घर में, सांगे होगा, जाणू सूं मैं। ये तो बालक ठीक आ रहे सैं, ना खड़े बाहो, मन्नै नू भी बेरा है। अरे मेरे बेटे, गलत या कोन्या आ रही, गलत तो तेरी बीरबानी आ रही सै। अरे वा आई है जब तो या आई सै। अरे या छोटली बहू, अरे गऊ सै कती बोई कोन्या जामै, इसका कमरा हथिया लिया। भला मेरी छोरी इसमें रहेगी, वो बड्डा कमरा ही में एसी लाग रहा। अरे एसी तेरे में लगवा ले, तेरी छोरी पाछै आई सै, पहले तो या सै इस घर में। तो भला सो, भले खानदान की है बेचारी, बोली कोन्या। अरे यो गुल्लू समझाई राखै है, पर तो तू किसे दीन का भी कोन्या, ना उसनै समझा सकता और ना इस बुड्ढी नै। बाबू, ना टेंशन लो थम, कर लूंगा मैं बात। इतने ताते तावले ना होया करो, ठीक सै, आ रही सै तो दो बात ही सुणनी भी पड़ेगी। ये भी रिश्तेदार हो रहे हैं अपने, तमनै इतना तो बेरा होगा। अरे भाई, तू कितने के मैं कोन्या करे? अरे तन्नै म्हारा बिरान माटी में साझा करवाणा था, सो करवा दिया। मैं जाणू आच्छी तरियां, म्हारे घर में हम किराएदार की तरियां घूमण लाग रहे सां, म्हारी जिंदगी तन्नै नरक बणा दी छोरे। तो बाबू, मैं के करूं, घेटी में गूठा दे दूंगा उसका, हैं? तम तो इस तरह के बोलण लाग रहे सो, मन्नै बेरा घर कुकर दुखी हो रहा है, के के सह रहे हैं वे। हाँ, वे? अरे कौण सह रहा सै? हाँ? तन्नै नू लागै है के भी अक वा बूढ़ी दुखी सै, तेरी बीरबानो दुखी सै? अरे दुखी मैं सूं, दुखी तेरी माँ सै या बुढ़िया, और कोई दुखी कोना। म्हारे बारे में किमे देख ले, अरे माथे नै धो ले, यो टीका कद धोवेगा तू? ओ लिया, बण लिया भतेरी वार ती बंदड़ा, बलि चढ़ेगा के इब कती? सत्यानाशी, चाल पड़ा, काम की बात एक नहीं सुणे। ए, काम कर ल्यूं के, डांगरां छानी कोनी गेरणी? गू खा ले तू डांगरां का, काम करणा ना धाम करणा। होगी, होगी तो राजी, यो कमरा लेके। मैं कोन कही माँ नै कमरे के खातर, मेरे पे चढ़ाई ना कर। मन्नै बेरा है, तन्नै ना कही, पर जिसनै कही उसनै तू कह भी सकै थी। हैं? के माहौल बणा रखा है इस घर का? कति कसाईवाड़ा हो रहा है, वो उसने मारण नै हो रहा, वो उसने मारण नै हो रहा है, अर बाबू मन्ने। के करूँ जी, मैं तो कही ही माँ नै, बूढ़ो दिमाग है, समझ तो समझे, ना समझे तो मैं के कर सकूँ? बूढ़ा दिमाग म्हारा करके जागी। जिस बेटी के घर नै उसकी माँ की चालण लाग जाए ना, वो घर बस्या ना करे, उसकी तो खराब माटी होया करे। मैं तो घणी समझा ली माँ नै, मैं समझाऊँ जो उल्टी मन्ने ही दबावे है। अर मेरी कोई गलती कोनी, मन्ने तो कमरे और धन दौलत तै कोई मतलब कोनी, जठे राखोगा उठे रह ल्यूंगी। तन्ने तो धन दौलत तै मतलब कोनी, पर तेरी माँ आड़े जो रोब दिखाण लाग रही है, उड़े की धन दौलत का, अर उसकी मन्ने जरूरत भी कोनी, मैं कमाऊँ हूँ, नौकरी लाग रहा हूँ। अरे बात सुन, सारे घर क्यां तै ऊपर होके तन्ने ब्याह के ल्याया हूँ, फिर भी आज मेरी खराब माटी हो रही है ना, तो मेरे ख्याल में सही हो रही है। बाबू मन्ने सही रोले करण लाग रहा है कि तेरी वजह तै आज घर के ये हालात हो रहे हैं। या बात भी कह दी मैं माँ नै कि माँ, सारा का सारा जबरदस्ती करके मन्ने ब्याह के लेके आया है, अर तू न्यू करेगी तो उरे मन्ने कोई सुख जीवन कोनी देगो। अर मेरी गलती बता दे, मन्ने करणो के हक है? गलती तेरी या है कि तेरी माँ नै तू गेली क्यों ल्याई? नाट भी सके थी, उड़े भी इसा तो है कोनी कि तू बहुत छोटी बालक सै, तेरे गेली आगी, इसने घर नै संभाला नै और किमें दो काम बताण आगी तन्ने। काम तो किसके बतावै थी, अड़े तो न्यू ही बतावै सै, इस भीत में टक्कर मरवाई तेरी सासू की, इस भीत में तेरे सुसरे की। माँ को स्वभाव देख के तन्ने थोड़ा बहुत भी न्यू कोनी लगे कि मैं कही होगी यार या मानी होगी? मैं तो यह कहूँ हाथ जोड़ के, मेरे घर ना बकसवा दे बस, वा खा जाएगी ना, मन्ने न्यू बेरा है। मन्ने शर्मिंदा ना करो हाथ जोड़ के, माँ की वजह आज मन्ने भी नीचे देखणो पड़ रह्यो है। कोई ना, थे टेंशन ना ल्यो, फिर भी मैं माँ बात करने की कोशिश करूंगी अगर समझेगी तो। ठीक सै, आज बालकां तै बात कर लिए, वे तो बालक बढ़िया घर के सै, जो किमें ना कहंदे। कोई ना, तो मैं सॉरी बोल दूंगी। ठीक सै। नीरू ए, ए बेटी, आए उठी कोनी मेरी माया, उठिए। ए नीरू। क्यों तड़के तड़के हाय मचा राखी सै, हैं? और किमे काम ए कोनी, कल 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 मचा दे, दिन लिकड़्या सै। वो उठी ना सै ना, आज पहलड़ी रसोई थी, मखा बखत तै उठ आठ के नहा धो के ना अपना रसोई बना ले, और फिर तन्ने तो बेरा है, गाम की आधी लुगाई तो रह रही है मुंह दिखाई घालण ताई, तो तैयार होकर ना अपना आराम तै बैठ जाए। मेरी बात सुन, ये और पड़ी इस पै, करवा ले सालू पे, और मेरी छोरी के नौकर सै, रसोई करेगी? और 9 सारे बजे सैं, सोण दे उसनै वार ताई, उसनै काम कुम ना करणा आंदा? हाँ तो सिखा देती काम, तन्ने तो बेरा है अक छोरी सासरे में जाके काम करया करे, और या बात तन्ने सिखा ना राखी। 9-9 बजे कुण बहू उठ्या करे? अरे बहू तो कति दिन लिकड़न तै पहले उठनी चाहिए, घर में भी बरकत हो, आदमी की कमाई में भी बरकत हो। एक लुगाई ए तो सै जो पूरे घर नै बांध के चालै है। तू इतनी चपर चपर करण लाग रही, तेरा छोरा क्यां खातर कमावै सै? अपनी लुगाई खातर कमांदा होगा ना, उसने कह दे कोई नौकरानी लगा लेगा। म्हारे घरां में नौकरानी ना लाग्या करे, अर कदे तो ना लाग्या करे। मेरे बहू एक और आ रही है, कदे गैस पे भी काम ना करया, हमेशा चूल्हे पे काम करे है। घर बसाण आली बात करेगी अर घर बसाण आले काम करेगी। तो तू भी तेरी छोरी नै सिखा, एक 60,000 रुपये कमाण तै अर नौकरानी लाण तै घर कोनी चाल्या करते। घर में तो लुगाई नै बरकत करनी पड़ेगी। तो फिर के हो गया, बरकत कर ले। तो या रही रे एक भिखारण सी, इस पै करवा ले। 5-7 हजार रुपये मैं इसने दे दूंगी, पर मेरी छोरी नै काम करण की आदत कोन्या। तन्ने कित तै भिखारण लागी? ये बद पर ना करे चौधरण। एक नंबर की बहू है मेरे, संस्कारी है। सब तै बड्डी बात तो या है, आदमी शक्ल का आच्छा भूंडा ना होता, आदमी कर्मां का आच्छा भूंडा हो है। और तेरी के जो कर्म है ना, और जो तू सह दे रही है, अच्छी बात ना है। दुख पाओगी, मेरा किमे ना जागा, छोरे का उजाड़ लेगी और अपनी छोरी का बसण नहीं दे। बसण तो तू कोन्या देंदी, और मुंह संभाल के बात करिए, आगी समझ में? मेरी छोरी काम ना करे। हाँ, ना करे तो। रहण दे ना माँ। रहण के ना, के कोई बात हुई बाण, बोले रहण दे माँ। चाय की घूंट मैं बना दूंगी। और ये पहली रसोई। मेरी छोरी का पसंद भी कोन्या ये। और ये रसोई, रसोई। अर न्यू बता वा कच्ची नींद क्यूकर उठ लेगी, बालक सै। तेरे अपने छोरे बहू कोन्या के? हैं? सब किमे सै मेरे। तो तू अपणे नै संभाल ले ना, आड़े दखल अंदाजी करण लाग रही। मैं तो न्यू ना बोलती, मखा छोड़ ना, छोड़ ना, तू कती सिर पर चढ़ गई। फालतू नहीं, वो मेरा काम सै। तेरा किमे काम संभालूं, किसने ना संभालूं। टेक ना यो सूरजमान बंदा और बन गई हेडमास्टरनी। तेरे बरगियां नै मैं आड़ै राखूं, मैं तो थोड़ी सी छोरा तो वो करूं हूं, ना तो मैं हाथ पकड़ के काढूं तन्ने। ये बंगे टिंगे थोबड़े करण की जरूरत ना सै। मेरी बेटी रहेगी ना, उड़ै रहूंगी। आगी समझ में? तो के डरावै सै मन्ने? तेरी बेटी नै भी ले जा। क्यों ले जा? ले जा। आड़ै रहोगी, ब्याही आ री सै। हाँ, ब्याही आ री सै। तू भी, तू मेरे खसम कै ब्याही आ री है के? मैं क्यों आऊं तेरे खसम कै? चूल्हा में गेर दे तेरे खसम नै। फिर तू चली जा ना चूल्हा में। गंजा टकलू। गति हो जा तेरी। नपुत्ता, वो लुगाई जो कोई तो अपनी पड़ी रह, सड़ी जा। हैं? घर कोड सारा बोरला रे, कदे न्यू, कदे न्यू, अरे फर फर करके यार। चल, तावली तावली हलवा बना ले माड़ा। भुंजड़ बना ल्याऊं तेरे ताईं। है, क्यों रोवै सै देख के मेहमानां नै? ओहो। आए। आए, मेहमान चाल के ना ससुरी। बगा दे, बगा दे, सब क्या है ना? हाँ। मेरा क्या उजाड़ हो सै? हाँ ना, तेरा क्या ना हो था, तेरा क्या ना हो था उजाड़? उजाड़ तो म्हारा हो है, म्हारी छाती पै छल्ला टिक गया यो। तो जरूरी उजाड़ तेरा कोनी होंदा। तेरे छोरे नै रांडा राख लेंदी, क्यों ब्याह्या था? मन्नै ना बेरा था दहेज में यो आवेगा। ये बेरा पाट गया ना? बेरा पाट गया काम कर लो। ओ गाड़ी, वो जिसी बड्डी है, इसी लियाकत सै भी कोन्या। तमीज तै बात करे, रिश्तेदार सां। भाज जाओ, रिश्तेदार इतने इतने ना डट्या करते, क्यों बटेऊ बन रही है म्हारा? तेरे रोए तै ना जा मैं, आड़ै रहूंगी। मन्नै ना बेरा था, इसे टुच्चे आदमी सैं, कति गिरे उड़े घटिया। अर क्यां नै आऊं थी मैं, क्यां नै मेरी बेटी नै ब्याहूं थी। के बात होगी चौधरण? के बात होगी? एक चाय की घूंट मांगी थी, ना टूक टेम पर, ना किमे और, ना बैठण का, ना धोरै बैठ के बतलावै। के जुल्म हो गया? किमे मन्नै बुरा कर दिया के मेरी बेटी दे के थारे घर में? मन्नै तो अच्छी सोची थी। डट जा चौधरण, थोड़ा आराम तै, तसल्ली तै सांस ले ले अर मन्नै बता, के बात होगी, किसने के कह दी, रोण क्यां तै लाग रही सै? बस, मेरी चौधरण से मन्नै न्यू कही थी, मैं 3 एक बजे चाय पिया करूं, मैं एक कप चाय की बना के प्या द्यो। इतनी सिर पर चढ़ गई, बेरा ना के के सुणा दी, तेरे घरां चाल जा, आड़ै क्यों पड़ी सै, क्यां खातर आई, तेरी छोरी नै भी ले जा। मन्नै के मेरी छोरी इस दिन खातर ब्याही थी। तो फिर रोण क्यां तै लाग रही सै, क्यां तै मेरै पाप चढ़ावण लाग रही सै चौधरण? रुक जा, कोई बात ना, मैं समझा दूंगा, मैं कहूंगा उसनै। यार के चाह की बात, कहे बे पितरा, अपणा घर सै, बता। चाह की बात कोनी, किते बैठ जाऊं सूं तो पूरा नहीं, उड़ै बैठ जा, उड़ै बैठ जा, सारी हाण छोले से मारी जा सै। क्यों, मैं के माणस कोनी? मन्नै सब किमे समझ में आवै सै, हर बात बात पे न्यू कह सै, अपणी टींगरी नै भी ले जा, अर इस घर में ना बावड़ के आ ना जाइयो, ना तेरी बेटी अर ना तू। मन्नै तो इसा लागै है, मेरी बेटी तमनै सुहांदी ए कोनी। हाँ, किसी बात करण लाग रही सै तू, ना सुहाया करै के? आखिर बहू सै म्हारे खानदान की, लक्ष्मी सै, म्हारे बालक हमनै ना सुहावेंगे, अर तो किसनै सुहावेंगे? अर मैं धमकाऊंगा उसनै, न्यू के मैं कह दिया करै है के? अर आप तो म्हारे तै उम्र में भी बड्डे सो, चौधरण सो, म्हारे रिश्तेदार सो, इतनी उसनै कह दी, अर वो तो शुक्र सै आपनै बता दी। मैं इब्बे बुलाऊं सूं नै, इब्बे धमकाऊंगा, सुणै सै के? कड़ै मरगी? बोलण का तो समा भी कोनी बेरा। उसतै तो बड्डी ए सूं उम्र में। ना, मैं धमकाऊंगा, कोई बात ना। बाकर तो सला दिया। हाँ, बाकर सला दिया। मैं तन्नै दे डंडा, दे डंडा ल्यूंगा। या चौधरण के कहण लाग रही सै? चाह की घूंट मांगी थी, तन्नै चाह भी ना पकड़ाई। शर्म आवै है तन्नै, उम्र देख ले, रिश्ता देख ले। की घूंट? हाँ, चाह मांगी थी, तू नाटगी, के के कह बगाई तन्नै इसती। इतनी नहीं कहा करते। उम्र में म्हारे तै बड्डी रही, म्हारी रिश्तेदार सै के समधण सै, तन्नै इज्जत करणी चाहिए। तड़कै सांझ दो घूंट चाह देण में तेरा किमे जा है, तेरे हाथ कटै सै? सच्ची बात क्यों ना बेचारी की ढाल पड़ी रहूं, कदे नू ना, कदे नू ना, मैं तो डरदी से ना नू भी ना कहूं, ला कम तै कम टूक के दे दे। बता, रोवै मतना, मैं न्यू कहूं चौधरण रोवै मतना, मैं हाथ जोड़ूं सूं। बस करे, मैं धमकाण लाग रहा सूं ना इसनै। देख ले क्यां तै रुवाया करे तू इसनै, तू चाहवै के सै, के करवा के मानेगी इस घर में? नहीं होता बड़े बूढ़े का घर के भीतर रोणा अच्छा, अपशगुन हो सै यो। सनासन तेरे तै कई बार समझा ली, कोई भी बात हो, किम्मे भी हो, किम्मे मांगै दे दिया कर इसनै, मतना रुवाया कर इसनै। अरे इसनै अपणी सच्ची बात ना बताई कि बात के होई थी। इन्नै चाह का डांट ठा दिया, इसनै न्यू ना बताई अक मन्नै के के कही है। बता भाई, मैं तो आड़ै थारे टसुए पूछण में लाग्या रहूंगा जिंदगी में, मन्नै और कोई काम भी सै के ना? पहली रसोई की कही थी इसकी छोरी तै, न्यू बोली मेरी छोरी काम ना करै। मैं जाणू। मेरी छोरी तै किम्मे ना कहवै। तो मैं जाणू सूं तेरा कोई कसूर कोना। इब उसनै उसके आगै उकी मेर ल्यूं अक ना ल्यूं, तू सोच। देख, जिसी भी सै, आड़ै पड़ी सै, मन मानै तड़के नै, या छोरी, या म्हारा छोरा, कोई भी सै, इसनै कहवा के, धमका के, खुरका के, इसनै टोर दे, तो ठीक सै, बाट देख समय की। अर जै मान ले हम इसकी ना मानांगे ना, अर तो आज के दिन ये दोनों माँ बेटी इसी सै, बेलखणी सै, के बेरा के कर जांगी, छोरे नै बहका के म्हारे हाथ तले तै काट जांगी। उस दिन नै बता, उस दिन नै तरसै के तू? मतलब, इसका मतलब यो होग्या, इसकी बर्दाश्त करते रहांगे। बर्दाश्त मैं भी तो करण लाग रहा सूं। भागवान, हाथ जोड़ूं सूं, शांति बनाए राख, डट जा, टाइम आओगा, इलाज होगा। अर हो जागा इस बुढ़िया का भी इलाज। जा। बता के करेगा बनवारी, तू तो एकला फंस गया। या बेचारी किस किस का करे, सबकी गोबर खोरी कर करके बेचारी का जीवन नरक हो रहा है। अगली रोवे ना तो और के करे। भाई संदीप, आज तै पहली तो मन्ने जिक्रा करया कोनी। मखा खामखा भाई कदे किमे सोच जा, लेकिन घर ही बसे कोन्या भाई, जै ये लखण रह गए। घर बसे कोनी? के हो गया गोलू? के बात होगी सी? वा तेरली बुढ़िया भाई नाराज हो रही है, बैग ठा रही है, न्यू कह घर नै जांगी। घर नै जांगी? क्यों? इन सब का कारण भाई तेरली सासू सै। वा आच्छी भली किमे कह दे इनतै। शुरू में तो वा कमरा आली बात हुई, आपां तो मर्द माणस सां, आपां तै किमे फर्क भी ना पड़ता भाई। लेकिन लुगाई जात का तन्ने तो बेरा ए है, छोटी छोटी बात दिमाग में धर ले हैं। उस बात ने लेके बैठ गई पहली, फेर ऊं चालदी फिरदी किमे कही जा है। अर आज सुबह रही तो बोल्या, मेरी छोरी ने तो आंदा कोनी काम करणा, या रही री भिखारण सी, इस तो 5000 रुपये दे दिया करूंगी, या कर लेगी काम। ये बात कही है। वा के नौकरानी है भाई, बहू ए तो होगी इस घर की। अच्छा रे भाई, इतनी बड़ी बात हो ली, अर मन्ने बेरा ए कोनी। अरे शक तो था मन्ने, अर बाबू की बात पर कति यकीन हो गया इब कि बाबू सही कहण लाग रहा था मेरे तै, कोई गलत बात ना कहता कि जिस घर में लुगाई की चाले ना, उस घर का बालक लेणा ही नहीं चाहिए अर ना उस घर में बालक देणा चाहिए। पर मन्ने या गलती कर ली, मैं इज्जत बेइज्जती का डर तै मैं मखा कर ल्यां हाँ ब्याह, कोई बात कोनी। अरे पर इसने तो खरा माटी करके धर दी घर की। पर गोलू, ईब सर के ऊपर तै पाणी जा लिया। ईब तेरा भाई अपणा आप फैसला इसा लेगा जो इस बूढ़ी के समझ में नहीं आवे। इसके पीसे धरे के धरे रह जाएंगे, इस गेली वा बनेगी, खां नै कुत्ते खीर। पाणी तो सर तै ऊपर कई दिन पहले जा लिया था संदीप भाई, बस तन्ने कोनी बेरा था इन बातां का, बाकी सब ने बेरा है कि के चल रहा है इस घर में। तो ये तो मन्ने तेरी बोड़िया की बात बताई है, जब माँ की बात बता दी तू जी तै मारै। मैं तेरे आगे न्यू ए जिक्रा ना करया, मखा भाई में छोह घणा है, खामखा कदे किमे कर नहीं दे। भाई, इब तो तन्ने किमे बताण की जरूरत कोनी, ना टेंशन लेण की जरूरत। इब तो मेरा काम सै उस बुड्ढी तै किस तरह हिसाब किताब करणा है। टेंशन ना ले तू, इब तो बस मौके की तलाश सै, अर जिब्बे हिसाब हो जाएगा। देख लिए भाई, तू फिर भी समझदार है, मन्ने तेरे तै न्यू ए बताई है, मखा भाई किमे ना किमे बढ़िया ही फैसला ले होगा। ठीक करया भाई, जिक्रा कर दिया तो। चलो, इसकी तो आँख खुली कम तै कम, नहीं इसकी आँखां पे पट्टी बांध राखी थी उसने। हाय माँ, न्यू तो यो चालको ठीक है, पर इब काल देखां के थोड़ो गोटो बड्डो लगवा के दिए। और दूसरा ल्या दूँ बेटी, क्या ना खाई, महंगा मंगा दूंगी एक। नीरू। हाँ, अच्छे से। लो जीजी, काल तो टाइम दे मिला कोना, काम धंधा में लाग रही थी, हैं? थारी मुंह दिखाई करने ना पाई। ल्यो। कोई बात कोनी। इसमें तो ना साड़ी है, नू देख लियो, थारे भाई ना पसंद आओ ना तो मैं बाजार में तै दिवा ल्याऊंगी। और ये 1100 रुपये। इतनी प्यारी दी है तो पसंद कोनी आओगी? ना, अपनी तरफ से तो मैं सुथरी लेके आई हूँ। या इस कारण की 1100 रुपया खातर, और या इसी भूंडी धोतनी, या बांधेगी तू? माँ, के करण लाग रही है तू? कितनी प्यारी लेके आई है। चाची। ये किम्मे प्यार कोन्या इनका। फेंकते तो ना कम तै कम, इसा के बता पाप कर दिया, मुंह दिखाई मैं तो देऊं थी। और नेग तो सबे दिया करे। किम्मे टूम देवे सोने की, चांदी की। तो मेरा ब्योंत ना भी हो टूमां का? तो तेरा ना ब्योंत सै तो क्यों खामखा ही तमाशा कर रही है? पीसा को अपमान करया करेंगे माँ। भाई, पकड़ो। इज्जतदार आदमी दिया करे चीज, अर जिनके इज्जत नहीं हो, उन तै धेला नहीं दिया करे, उनके मारया करे धक्के घर में के। अर समझ में आगी? जा सके है, अर तेरी छोरी ने लेके जा सके है। अरे तन्ने लखण ए कोनी कि बेटी के घर में रहा करे कि नहीं रहा करे। आगी तू इन्हें मुंह न पना के अड़े, लखण देण तै तो गई। ये कहे की बात करण लाग रहे हो, मैं कठे जाऊंगी, मेरी क्या गलती है? तै कुएं में पड़, झेरे में लिकड़, मन्ने कोई मतलब कोनी। पर मेरी माँ की इज्जत नहीं करती, मेरे बालकां की इज्जत नहीं करती, मेरे बापू की इज्जत नहीं करती तेरी माँ, मैं तेरी इज्जत क्यों करूं? मैं तो कदे ऊंची नीची कोन बोली नगर खान था। क्या यार, आखिर इतना बड़ा है, ऊंचा नीचा बोलण तै ही, आधा गाम तै ही सुनाओ यार। न्यू बता, हम कोई भिखारी थोड़ी ए सां, अक एक धोतनी अर 1100 रुपये ले लेंगे, हैं? तै के सोचो सै अपने आप ने? इतने कमजोर और इतने गरीब कोन्या मरेड़े। अरे गरीब हो तुम और भिखारी हो जो म्हारे बाहर आके पड़े हो और टुक्कां खाण लाग रही है तू। अर रुपया तै अमीर गरीब ना होया करे। अच्छा, तै घरां बुला के मेरी बेइज्जती करा सै के? बुलाई कोनी, तू गैली लटक के आई है, जिस तरह संदूक आया करे बहू के गैली। अर बात सुन, तेरी छोरी पे हमने लेके लिया, ओए दान दहेज लाई थी के तू? तै आई है के दहेज के नाम पे? तो रकम कितनी नाम करवा राखी सै? नाम है, सर पर धर के नाच लिए उस रकम ने भी और इस छोरी ने भी। लिकड़, मन्ने कोई जरूरत ना है। वाह भाई वाह, वाह, सही होगा काम, शाबाश। यो काम बहुत पहले कर देना चाहिए था इनने, लेट हो गए। इब रुक जाए, तू तेरी इज्जत करवागी। बेटा, के बोलण लाग रहा सै? मन्ने कौन सा गलत काम कर दिया अपनी बेटी के गैल आके ना? या आज भी ना माने, आज भी अपने टोरे में है तू। मान जा, बस लेण दे अपनी छोरी का ढूंढ, म्हारा तो उजाड़न पा रही है तू। अरे थारा उजाड़ो चाहे ना उजाड़ो, मेरा तो लिया उजाड़, ठीक है? और चल इसके गेली। संदीप। जी, मेरी के गलती है? मैं तो हमेशा थारी हाँ में हाँ मिलाई है, माँ ने हमेशा टोकी हूँ, और माँ मैं तने शुरू की रहूँ हूँ, इब्बी भी टाइम है, चल जा, मेरो घर बस जान दे माँ। नहीं, के इस छोरी ने छाती पे बिठा के सारी उम्र है, बोल इबे। हाय बेटी, मैं तो तेरी खातिर ही उरे पड़ी। मत करे, मत पड़ी रह। इसकी खातिर इसने संभालनी और बतेरे हैं। एक खसम के ताण बेटी ने भेज्या करे ना, तो वो खसम इसने अच्छी तरियां संभाल सके है। म्हारी भी जरूरत कोन्या। अरे बेटी के घरां भी पानी भी ना पिया करते, और तू तो आड़े पसर पसर कर नाज खा है। और जिस हिसाब की ये बतावै ना, बस तू इनका भी लेण दे, बुढ़ापा में टूक ये ही देवेंगे। आज तेरी छोरी है, तेरे तै न्यू कहण लाग रही है मौसी, चली जा, बस लेण दे मेरा ढूंढ ने। जब या इस घर में रहेगी सुथरी ढाल राजी, तो माँ तू क्यों कोनी बसण दे इनने? थारा बसण दिया होते, यो बसण देगी बेटा। ऊपर घेरा घाले बैठी थी ना, ना बालक ने बोलण दिया करती, ना बड्डा ने, ना छोटा ने, ना रिश्तेदारां ने। आज तेरे थोबड़े में गोबर तेरी औलाद देण लाग रही सै। ज्यांते मैं चुप खड़ा हूँ, क्योंकि मन्ने बोलण की कती जरूरत नहीं। जब बोल्या जब तन्ने सुनी नहीं यार, तेरी अगर तेरी आगे आई सै। के करां जी, कोई अपनी माँ तो कहा रखे, लेकिन हम बोलण पे मजबूर करा। ले जाओ। ले जाओ इसने। घरां जाके भी ये लक्षण कर, ये माँ, मेरी बात सुन, जा घरां जाके भी न्यूए करना ना, तो हम न्यारे डोबरे टेक लेंगे अपने, अपना और किते डेरा जमा लिए, घर पियान ले लेना। बेटी, बेटी की चिंता ना करे। माँ, जा इसका बस हर जगह जाए। टोरो काम कोनी आया करे, कदे जदे रिश्ता को भी मान मर्यादा रख्या अरे पीसा ना इन पर खर्च करे। भाई, भाई रुक जा संदीप। अरे जमाए इसने तो रैली काढ दी सारे घर की। बाबू ठीक कहा करदा, वाए बन गई मेरे गेली भाई। कोई ना भाई। सीळा हो जा, देर आवे दुरुस्त आवे, तन्ने कोई बात ना। बेबे। भी समझ में आ गई, वो भी बहुत। तन्ने तेरी माँ की मान का बतेरी कर ली, ये म्हारी मान का ना, अरे ढूंढ न बसा ले, अरे छोरे का ढूंढ बसा दे। बस, हम तेरे तै घणी उम्मीद ना करते किमे, और रुपया है अपने ना बरत, हमने तेरी पाई कोनी चाहिए। बस माँ, आखिरी मौको चाहे, आगे कदे भी शिकायत को मौको कोनी मिलेगा। चल, ठीक सै।